बोलो भगवान की जय। राम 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 राम। भगवानेर नामे ताकद छ, पण लेवाळ गिराईक लागच बाबो। पाणी माई भाटा तरगे। ओरे नामेती ओती कोनी, ओरे नामेती। हमारो तांडेरो लाडको प्रकाश नायक, ओर सामती 21 रुपयार बक्षीस छ। केतो ओर कन चिठ्ठी दो, चिठ्ठी ओर कन देते जाओ। कारण केर छ बाबा, आपणा उल्हास चौहान राणा धोत्रा ओर सामती 21 रुपया। हमारो टेलर, हमारो गोपा मामा, तांडेरो टेलर हमारो लाडको ओर सामती 21 रुपया बक्षीस। चालू भजन सुरुवात केर छ। तीनी ताले माई तो फररो रे। ए हा पक्षी बना नामेरो रे। तीनी ताले माई तो फररो रे। पक्षी बना नामेरो रे। तीनी ताले माई तो फररो रे। पक्षी बना नामेरो रे। तीनी देशे माई तो फररो रे। पक्षी बना नामेरो रे। छेनी हात छेनी येना लागा। रो चारो खावा। बोल, बोल। यादर पाणी दो पियो रे। पक्षी बना नामेरो रे। तीनी देशे माई तो फररो रे। पक्षी बना नामेरो रे। छेनी हात छेनी, हेलो। पग। स्वर्गीय नामदेव हरसिंग राठोड, उपसभापती पंचायत समिती हिंगोली, ओर सामती 101 रुपया, प्रल्हाद किशन आडे, ये बापुरो मोटो छोरा, ओरे सामती 21 रुपया। धन्यवाद सर। हात छेनी, पग छेनी, हा, हा। मुंडो छेनी। वाह। त्रिभुवनरो खागो चारो, शाबास। सात समुदर पाणी पीगो। हा, हा। पिन ताणी तरसो रेगो रे ई पक्षी। बना नामेरो। बना नामेरो सो दादा। हा, हा। रातेर महाराज। हा। पकड़न लड़ाई कर रहे थे। कर रहे थे बाबू। एक जड के लागो अन तीन पेड़। हाव ने। एक जड तीन पेड। तीन पेड। देखो बाबा, शास्त्र पकडच फरक छ काई? अब आंगेर वक्ते आपण तेज नाकेर छे। हा, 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 गरज छेनी। बस। आतेती ओते ताणी हमारो सभापती घरे ताणी छेळी चरारे ते। हा, हा। छेळी। वंदो साडी पेरा दे रे एक। हा, छेळी चरारो बसी टेज कशेन छ बाबो, ए टेजेर अधिकार छेनी पक्काडेरो। छेनी। ए टेजे पत्राई नाचू कर। हा। पण वो तो छेनी, बापू के दिनो। वा। तो केलागो, ई केलागो टेज नारदेर गादी छ। छेनी। एना छोडतू आयनी। छोडतू आयनी। मुंडो छेनी, छेनी ओन हात। वा, वा। त्रिभुवनेरो खागो चारो। शाबास। सात समुद्र पाणी पीगो रे पक्षी। बना नामेरो। नामेरो छ बाबा। वा, वा। ई पक्षी बना नामेरो छ। छ। महाराज के बाबो, एक जड केलागो तीन पेड। वा, वा। इडा पिंगला सुषुम्ना। हा, हा। बाबा, ए तीन नाडी अन तीन कंती 72 नाडी छ। शाबास। 72 नाडीरो खेळ छ। हा। जना ऊ नाडी आतेती येत जाव छ। ये मेंढरेन एक एक जड, एक जड नस जर ब्लॉक हेगी, हा, हा। तो बाबा, तो डॉक्टर कन इलाज होच वरो। हाव नी। तो 72 नाडीरो खेळ छ। अच्छा। तीन एर कंती, इडा पिंगला सुषुम्ना कंती, ओर कंती 72 नाडीरो वाहतूक छ, 72 नाडीरो। छेनी देशे माई तो फरो रे। ई पतिनी तांडे फरो रे। सात समुद्र पाणी पीना, तरी भूको तरासो कुरे। तिन्ही देशे माई तो फरो रे। याचं नाव दादा मला सांग रे, कोणते पाखरू। वा, वा। येरो नाम केलागो कैदा, हा, हा। पकेरू कुणसो छ? हा। सारी गंगनेरो खादो चारो, सात समुद्र पाणी पीगो। वा, वा। तरी प्यासो भूको रेगो रे ई पक्षी। बना नामेरो। आवडा चारो खानताणे भूक कोनी गियो। वा। सात समुद्र पाणी पीगो तरी तरसोच रेगो। ई पक्षी केलागो बना नामेरो, बना नामेरो। मोठे मोठे आहे ऋषी मुनी। मोठे मोठे नागदाणी। ए हा। इतो बेरी फासे कोनी लागो। झाले माई तो मोठे मोठे आले ऋषी मुनी। वा रे वा। मोठे मोठे नागदाणी। तू तो केरी फासे कोनी लागो। माई तो 1000 वर्षेर लोक आखिर बापणी लट्टा पड रे, वो पकडेन गेओ ना। वा वा, दे दे। आहा, जाळ मोठे मोठे नाक दिने वागरे। शाबास। सेकिरी जाळेम कोनी पडो। हा, हा। जना नाहरच चलो आवच। बरमेर छोरा उगत बाबा, येन केलाग म पकडू छु। बाबा, छाती मत तळा केलाग, ई तो लाभेनी। हॅलो। ऊ केलाग ना शस्त्रेती कठावा, ना कराडीती, ना अंगारेमा। वा, वा। केलाग के माईज बळे। हा। हा। तारोज नाम नी? हा। हा, ज्योती कैलास आडे ओर सामती 21 रुपया बक्षीस, पाव जणे चालू भजन सुरुवात, तो बाबा छाती तळा तो आयो, हा। तो कोनी केलागो, जना नारदे रहू, नारद रे धातना। उधारो न पकडना, वो तो ओरे मुंडेन काढो लागो। विष्णु दासा केरो समाधान। गुरु विष्णुरो देखो विसावो। गुरु माहुली केलो बाबा, तुझ हे तुझ पासी पण जागा चुकलासी, ही केलागो केरी बापेन लाभेनी, न केती मर केला, न कटावो, न काय करागो, ही कोई अलप्त छ। वा, वा। करण केतने बाबो, हा। हे राम तारी माया काळेनी मारो ज्ञानी रे। तारी माया काळेनी, हे राम तारी माया काळेनी मारो ज्ञानी रे, राम तारी माया काळेनी। जोगी तारी माया कळेनी मारो ध्यानी रे, राम तारी माया कळेनी राम। राम तारी माया कळेनी राम। गुरु तारी माया कळेनी मारो ध्यानी रे। राम तारी माया कळेनी राम। वा रे छोरा, राम तारी माया कळेनी राम। गुरु तारी माया कळेनी मारो ध्यानी रे, राम तारी माया कळेनी राम। निर्गुण प्रोर कंभार, हा। हांडी तीन घडो, घडो। कारागिरी एकच छ। हा। पण के लागो अंधारे माईती काढो आहे माईती, हा। पण दी काची एक भुंजाई कोनी। एक भुंजाई नी महाराज। भुंजाई कोनी। जना अबेन वेचन ले जाऊ चुकला, एक काची हांडी कुरली। विचार पडगो, विचार। पडो। वटायो हांडी लेगो जना, राम तारी माया कळेनी राम। गुरु तारी माया कळेनी मारो ज्ञानी रे, राम तारी माया कळेनी राम। हांडी वजन देखरे छ कविकार। हा। वजन देखरे छ। भुंजी बुजाई हांडी टन टन वाजच। वाजच। काची हांडी भद भद वाजरी। भद भद वाजरी। गिराईक दुरेन जारे, दुरेन। जारे जा। वो तो हांडी बस आगी वटेना। वो तीन हांडी तीन रपिया लेना। अरे वाह। वो तो विचार कीधो मारो, मारो ज्ञानी रे। राम तारी माया कळेनी राम। हे गुरु तारी माया कळेनी मारो ज्ञानी रे। राम तारी माया कळेनी राम। हांडी वग्गी, हांडी 3 रुपया आवगे। आवगे। ओहो, के लागो, हांडी छ भदभद, हा। पण काई के लागो गुणवान छ। वा। हांडी 3 रुपया आवगे, आवगे। विचार कीधो। हा। भजन पर खुश होन हमार पुतळा भाई रामधन आडे, हा। ओर सामती 11 रुपया बक्षीस छ। तो बाबा, वो हांडी 3 रुपया ले दो। हा। अब विचार कीधो और काई लू के लागो, काई? ले। वो 3 रुपया, हल्ली तीन हालिया, वे पिला। वो 3 रुपया, हल्ली तीन हालिया, लहंगा वो एक चालेनी मारो ज्ञानी रे। राम तारी माया कळेनी राम। हे गुरु तारी माया कळेनी मारो ज्ञानी रे। राम तारी माया कळेनी राम। राम तारी माया कळेनी राम। गुरु तारी माया कळेनी मारो ज्ञानी रे। राम तारी माया कळेनी राम। रुपया चालगे, तीन हाल्यार खरेदी कर लीधो। कर लीधो। हाल्यार खरेदी कीधो, पण ओ दी हाल्या माईती एक लंगडो न दी बेसक्या निकळगे। हा। विचार कररो छो, काई करे भाई के लागो, पिसा नटकरन चाले, हांडी वकी, पिसा कोनी चाले, चालगे चालगे, हाल्या ले लो, हा। पण के लागो बसक्या निकळी, बसक्या। निकळे। वो दया वगत। ज्ञानी रे राम तारी माया कळेनी राम। राम तारी माया कळेनी मारो ज्ञानी रे। राम तारी माया कळेनी राम। वो तो तीन पारकी आवगे, पण दी मुके छ, एक बोलरो कोनी। हा, ये भजने पर प्राध्यापक हा। दयाळू किशन राठोड एर सामती 101 रुपया, अकोला किशन अमरू राठोड एर सामती 51 रुपया, नारायण किशन राठोड एर सामती सुद्धा 51 रुपया। धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। जना बसक्या निकळ गे। हा, हा। विचार करन भा के लागो, एवढती ओवढती संभाळेन आहे तो के लागो, दी मुकेश बोलरो कोनी। हा, नी। तो काका, हा। एक गरस्त वाटेन चलो जावरो। जारो, जारो। गरस्त वाटेन जारो। जारो बाबा। महाराज हमारे खानापुरा देवीदास महाराज सरीको। हा, हा। बेटो हेरो। हा। ऊ पुछरो तो बाबा। हा। ऊ पुछरो तो मेरी गैया दिखी। हा। आहो। लुंगी गुंडाळ मेले चुकला, ई कोई तरी माटी चमत्कार छ, गैया पुछरो छ। हा। बाबा, हा। मैं देखता पण अंधा हूँ। देखता पण अंधा हूँ। म देखू छू पण आंधळो छू। बाबा, हा। मैं सुनता मगर बहिरा हूँ। बहिरो छू। म के लागो सांभळू छू। हा। पण बेरो छू। बाबा, हा। मैं के लागो बोलता पण मुक्का हूँ के लागो। मुक्का हूँ। म मुक्को छू। तीन वाक्य पक्की के। तीन वाक्य पक्की के नो। हा। केरो छ लुंगी वाळो बाबा। वा, वा। ई के लागो टक टक देखरो छ। हा। अन म आंधळो छू केरो छ। हा, गया गई क्या? अन मुंडेती बोलरो छ के लागो मुक्को छ। हा। कानेती सांभळ बी रो छ, अन म बेरो छू केरो छ। बेरो छू। देख भा, ई कतरी अवघड वाते छ। कतरी चाट मारो। अवघड छ। हा। तो विचार किदो, विचार। किदो। ए धन कुवावडी रे। ए काम छ पाताळ रे। अरे पिला। ए खेळी गोरे गलगी घोडा। अरे पिला। या गली 84 गाम रे। ए धन कुवावडी रे। उडायो कौहा तीर चलायो रे। वा, वा, वा। जन छेळी वाघेन पकड़ी वोन कुण छड़ायो रे। वाघेन कुण छड़ायो। वावड़ी रे गाम छ पाढाळ। छेळी घोड़ी। छेळी तो गली घोड़ा गली 84 गाम। गलगी बाबा। बाबा, हा। 84 गाम गली। हा। अन गलंताणी, हा। तो वाघेन पकड़ी, वाघेन पकड़ी। ये उंदर ही तो सिद्धि ना पकड़ो। ये सुरती ना रहाड़ो। ये वानर घर ही खूब मचगी। वारे पिता। वो तो हुकनी भटकाई फलारी। हो, हो। धन देव बावरी रे। सुंदर खेकर धूम मची, हुकमी विस्पत गावे। वा, वा। वा, वा, साहेबजी, साहेबजी। साहेबजी। बाबा दिजांतर रगे। हा। करण केर जवाब हो। हा। कहत कबीरा सुना रे। ये कोई तो विरला जाने रे। उंदा दंडान दरद गे। ये कोई ये गुरु छोरा। अरे जगत पिता। जीवा हे वळखी ये। हो, हो। अरे बाबा रे। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।